मंगोरी भाई पंचायत चुनाव के मौसम आ गइल बा हो। तो ये में क्या करे के बेटे नॉमिनेशन करा के छोड़ देबे के बा। जीतल हारल अपन हाथ में थोड़े बा। का होते हेटन भाई बुरबके रह गलो। जनता का चाहतिया ई हम जानते चुनाव जितावल हमनी के बाया हाथ के खेल है। का हो झूलन भाई चुनाव में खड़ा होगे तो सोचा तड़ो तो चुनाव लड़े के बा तो लड़े के बा। तू नॉमिनेशन कर हो अब बाकी वोट दिवावल हमार काम बा। 20-30 वोट के महंग थोड़े बनी जाए। जानता रहो झूलन भाई हमारा चुनाव जीतला या हारला का मतलब नहीं है। हमारा खाली उतने का मतलब बा कि हमार दूसरे को हित नाता गांव जवार ई सब जाने कि हाँ फलाना में चुनाव लड़ेला। क्या हो चाहे हेटन भाई हाँ हाँ बाकी मंगरू चुनाव अब मरद वाला नहीं खेल मऊगाना हो गइल बा। मऊगाना उका कहला मरते। अरे हमार मतलब बा कि अब की हली महिला हो गइल। तो हमारी इमली कहिया काम है भाई काची का सलाह कर दन अपने में ली चाय पी जा। अब के लिए तारा चुनाव लड़े के बा। का ई के कहतन जी ना ना दादा हमरा सुनाई सब चुनाव ना लड़ल जाई बुझाइल जेकरा घर नहीं जाए के ओकरो घर जाए के पड़ गया पेट पर और दर्द करे लगी हमरा बस के नहीं के हम ना चुनाव लड़ जेकर बनरी मुहे ना चाहे बोला तन चाचा देखो गोड़ मत लगो। तू जहिया से गोड़ लगो तरुनु हम रोज तू बराइल जाता नहीं। भौजी जदि जे खाली मुखिया बन गइलू तो हमनी के कोनो काम करे के ना पड़ी। आ गाड़ी तो द्वार पर लाइन लग जी तो देखी रउआ भाई हरियर बनी जन्नी आ डटिगर बनी रावा के देख के नयका लइका लड़ाइबो करी हस चुनावा में भोटवा दिहस त भोटवा दियो हमनी के काम बा। रउआ टेंशन मत नहीं रवा नॉमिनेशन के सोची का। हाँ हो आइए भाई जितला के बाद से के पूछता सब मलाई हमनिए के मारे के बा। पागल बनेगा इनका के हमरा के ना बुझाइल हम ना पागल बनम खार करे के और फिर अपन देखे लगे बच्चा हम ना तो नहीं खी सुना चुनाव जितावली हमनी के बाया हाथ के खेल बा। आ हमनी के नु जेकरा रहे न जे पक्का रहे नि। हाँ हो हेटन भाई इमलिया के बात के मत धर दो। मरद घर के हम नहीं 10 कट्ठा और बेचो चलो नॉमिनेशन कराओ बाकी इलेक्शन लड़ो। हाँ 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 मगर भाई तो शुभ काम में देरी का जल्दी खेत बेचो और चलो नॉमिनेशन करावल जा। और रजिस्ट्री खातिर मैनेजर का मौसा कब से तैयारी कर चलो बेचो चल के हन नॉमिनेशन करा। मरद तो लुधियाना बा हमार उम्र बा नॉमिनेशन करावे के हमरा के लेके चली आवो तरू बताओ। देखिए बाबूजी आज हमर झगड़ा करके यात्रा मत बिगाड़ी ठीक बाटे नु चुपचाप चली। हइली हमर नॉमिनेशन खाती हमर कागज ली है तो साइन करी। का चाहे टोन हेने से लौकता तो तू नहीं खा हमार काम लड़ाओ कहले रही है बसंती तनी बाड़ी चिकना अब बूढ़ ससुर रहे है मोरद लुधियाना बा आ गई है नॉमिनेशन में जा जा तू हूं ना तो टिकट बटा जाई। आइए बैठिए बैठिए लीजिए इस पे साइन कीजिए। बसंती देवी का चुनाव चिन्ह है मुर्गा छाप। इमली देवी का चुनाव चिन्ह है चप्पल छाप। से मिली बिया को के बड़ी तहिया से हम जंगला पर से झाकत तनी आगे हम चलो गोलापन बाबा जय भगवान। हाँ तो अपन आशीर्वाद प्यार बना दीजिए आपकी बार की बन रही हम मुखिया। अब हम निशान का है हमार निशान है बाबा पैसा चप्पल दिखाओ तो
अरे बाबा हमरा के डांट के बानी सरकार देले भी हमरा के निशान तो हम का कर। अरे रौरा के नहीं हम देखावत ई हमर चिन्ह है बस रौरा अपना आशीर्वाद बना दे हमरा खूब सारा पानी होखी बन गई चप्पल छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। देखियो पतोहिया खड़ा भी आपकी हली बहुत तरह देवे के बा। रउआ सब हमारा पे कृपा दिखाएं जो हम रउआ सब पे कृपा दिखाएं बीतला के बाद। हां तो देखियो तनी हमरो मड़ैया पर ध्यान दिह बाबू तनी। अब के जीते ना दी मड़ई महल में ना बदल गुल त हमरो नाम बसंती देवी ना। तू ही सोले के बसंती भइल बड़ू चलो। अब की हली चुनाव बा का चुनाव चिन्ह बारा हो मुर्गा छापटे जाके बटन दबा देवे के बा हमरा के जितावे के बा ठीक बा। रोज बटन दबाई मुर्गा छापा काल खाए के मिले रो के मुर्गा। हां ध्यान देब एकदम ठीक बा जाई चला जा लगावा जा नारा। बसंती देवी इमली देवी से 2 वोट से जीत गई है। काहे टका बाबा का कहत रहो चुनाव जीत गइलो आ जीतला के बाद से देखत नहीं कि ससुरे संगे पतोही बैठ के मीटिंग करत रहो का बात बा। बड़ी भाग से अब की हली चुनाव हमनी के जीतने है जा। अब की हली माल मार लेवे के बा ना तो फिर ही कुल आई हुई ना। देखिए बाबूजी 2 वोट से को चाहे 4 वोट से जीतनी नु हाला भइल नु कि हम जीतनी। हां और तो चिंता मत गांव के नली बनो चाहे ना बनो सड़क बनो चाहे ना बनो चाहे ऊपर पड़ो हमरा कोनो मतलब नहीं खे। जितना भी योजना ला पैसा ही ना सब अपन अकाउंट में जमा करके रखम। काहे ना जानता तो मूर्ख बढ़ले भी है। हमनी के जॉब जाइब जा पालिश लगाइब जा पालिश मार देब जा चुनाव जीत जाइब जा तो के बाद से के पूछता ना। बैठी रौरो के कुछ मिली चिंता ना, ना ना। ले भाई। खोद रही कि हम भी सब ना चुनाव उनाव के फेरा में पड़म लेकिन ये हमार मरद नु हमरा के झूठ मूठ के फेरा में डललक गाना गुड़िया सब बेचा गइल। अरे चुप रहो बेचा गुल त का हो हम कमाई नु फिर। चुप रह बुझाइल तोरे चक्कर में सब भइल टुके नहीं मिली खार होखनु जीत जाए के खेतो बधरिया बेचा गइल। अरे का करबू हमरा के बहकान देला तो ओकनी के बहकावा में हम आ हम गनी। लुटा गनी है भगवान जी हमर सब कुछ बेचा गइल। ई सब चहेटना के चक्कर में भइल टुके 2 गो वोट से हारल बनी 2 गो उ चहेटना ओकरा मेहरारू के उहे न देख चक्कर में हारल बनी फुगल। कह दो हम नानू जन्नी है कि कारवा हमारा के आगे चला के गिरगिट लेखा बदल जाई। अरे लोग कहेला गिरगिट रंग बदलेला उ तो झूठे बदनाम बाटे रंग तो इंसान बदलेला। अब तारो जरे कोनो रिश्ता नहीं के उतार के लागत रहे हाय बड़ा ओकर बात मानत रहला हम जातनी नहीं हरबे जे हम का गरम हारल मुंह लेके कैसे हम कोई के देखाई अपन। चहेटना आवत हो दे आवेदन नतिया के एकरा के तो देखते हमरा करेज में आग लागत बटुए नहीं इटा चला के कपार कर फरनी नु आवे तो। का हाल बा हो मगरू हाल पूछत रहो हमारा और के खड़ा करा के होने के बदल गेल हमर मेहरारू कतना रोवतिया। जब पागल बड़ा आ तू कहे रोत रू हो ई चुनाव हो एमे हाथी के दांत कुछ और होला खाए के आ कुछ और होला दिखावे के बुझाई। सब बुझाता टुए अब हम पहले काहे ना बुझनी यही बात के तो हमारे सब अफसोस बट गए। ऐसा अफसोस मत रखो अगला चुनाव आई फिर मंगरूबो खड़ा होई है। अब की हाली तो तहर चुनाव ऐसा मिलो रहा चप्पल तो चप्पल पर जनता भड़कत रहा। अब वो बसंतिया देत रहल है मुर्गा लोग चापल है आ चुनाव में ओकरा के जितावल है और 2 वोटवा हमारा के ओकर लगाओ तो हमार ना हो ऊ वोटवा ओकर हो
झूलाना के जोन तहरा लो जरे नॉमिनेशनवा करावे गोई रहे बुझाई। इमली रो मत, अब हमारा बुझा गई। अब चुनाव के दलदल में गोड़ लागत तनी कबो नहीं पड़े के।